बड़ अलकरहा होगे ददा। जात हंव भोंदू ल काम बुता म भेजहूं। अरे, का होगे ते वो दिन म कबाड़ ढाकत हस? अरे, का होगे तेला गोली मार, पहले ये बता, टूरा कहाँ हे? ए, घर म त हे ओ दे। ये ते का असन लगा हस रे? हैं? माय डियर एकलौता ददा, मैं ह चढ़त नी रिहिस तेला चढ़ावत हंव, अक्कल ला। अरे मोर करम फल, अक्कल तो मुड़ीच म रथे बे, ओला का चढ़ाबे ते ह? दाई देख ना, अपने कहत रहिथे, तोर अक्कल घुटना में कहिके, तब हम चढ़ावत रहेन ते ह। अई ते सही ल कहत हस रे मोर बछरू। दाई, ये बछरू कथस ते एकदम अच्छा लागथे वो। मैं बछरू त ददा बइला होही न वो। अरे चुप रह। अई लइका ल काबर दबकात हस वो? आज बइला कहत हे, काली बर गोल्लर कहि दिही साले ह। अइसन नइ कहय रे मोर हीरा। सुन रे, हमर गांव के लक्षण ठीक नइ हे बेटा, हमन ला काम बुता करे बर भिलई जाना हे। सुन वो, जा हमर जाय के तैयारी कर। हाव। मैं भिलई म नौकरी लगहूं तहान का होही ददा? अरे पैसा कमाबो बेटा। अच्छा, अउ पैसा कमाहूं तहान का होही ददा? बिहाव होही, घर में सुंदर अकन ले बहू आही। अच्छा, एकदम नवा वाला लेबे, एकदम फ्रेश पीस, हर दरी जुन्ना वाले ला देथस। अरे चुप बे, बहू कोनो नवा जुन्ना होही रे, अड़हा। अउ वो बहू आही तहान का होही ददा? अरे चुप बे, पूछे घलो सउर नइ हे सारे ला। अइसे होही त का होही, वइसे होही त का होही। अरे बिहाव ला त होवन दे, बिना पूछे सबे हो जाही।